बाते बात विवाद भइल बा मर्दा खिसिया गइल अब मौगी के दू चार लत मार दहलस अब मार दहलस अब मौगी लागल रोवे अब बबुआ रे मौगी लागल रोवे अब मौगी रो के क्रिया खाए लागल बलराम भैया क्रिया चरित्र कौन चीज के नाम हो एमे बतावत नहीं लागो रोए कलस की जा हमरा के मरला हनु असल बाप के बेटी हो के तो तू हमरा से पहले बोले हम तरह से बोले ना जाए अब तो मौगी क्रिया खा गई अब मर्दो माना तो भोजपुरिया मर्द रहे महाराज पंडिया रहे कल से सुन तोरा मेहरारू हो के इतना गुमान बा ते हमरा से पहले बोले ना आईबे तो हमरा प्रतिज्ञा बा क्रिया खा के कहतनी कि पहले ते ना बोलेबे तो हम तोरा से पहले बोले अब दोनों बेकत में प्रतिज्ञा रचा गल कि बोले के नहीं छे क्रिया खा लेले से अब पूछ जाई जे मरद मेहरारू ले जाता घर में केहू बाना मौगी खाना बना देलो आ ए लोग में रहे कि खाना मौगी है न तो बोल दी है और मर्दा के खाना बन गई बोल चाल नहीं खे मर्दा द्वार पपा मौगी कलस की रे पहले तो हमरे भांजा आ गई खाना बना लेनी तो परोस के दे तनी तो बुलाएम न उनका के तो हमार क्रिया टूट जाए इंसल्टी हो जाई और मौगी खाना बना आयामन में रख देहलोस आ दुआरी पे जाके 3 हली ठक-ठका देहलोस खोलोस तो मर्दा बुझ गल कि हमर लंच हो गइल बा टिफिन हो गइल मर्दा छोड़ गल खाए खाती तो मौगी उपाय में बिया बुलवावे के अब मर्दा से फिर में बिया बुलवावे के मर्दा लागल खाए अब मौगी कोना में से झापतिया कि पुरसान मौगी है तो बोली है मर्दो क्रिया न खइले रहे याद रहे उतना ही बखा के आंगन में जाके लागल हाथ धोवे बलराम भैया तो मौगी कहते को डाना तो पिछिल गई रे ना बोलो अब मौगी बोलवाओ के फिर में बिया बिहान भाई लगलस की आज भर पेट ठांस ले हो आज भर पेट खइले बड़े यही से ना बोले है बिहान भइला में से आधा खाना कम कर देलस आधा खाना कम कइलस मर्दा गई देखलस की ओ और दिन के अपेक्षा खाना कम बा ओ तो नहीं बा खा के फिर हाथ धोए लागल तो मौगी कहते के ओ जीवन खाना तो बिछिल गई ना बोलो अब काहे ना खाना कर देलस मर्दू के चचा जंग एतवार गोसाई के अंग राशन कार्ड हो जाला ओ लेखा मोटा के लगल रहेठा होखे अब बेही गनिया कुआर का महीना दशहरा बीतल बा एगो गांव के पश्चिम पोखरा रहे पानी कम रहे मछली उतराई रहली सन और मर्द मेहरारू के बात बा मौगी बैठल बिया पूरब पड़े मर्दा बैठल बा पश्चिम पड़े सुबह में हाला भइल बा कि पोखरा में मछली उतराइल बड़ी सन आदमी नगर के लोग में जा रहल बा महाराज एकरा बाद में मेहरारू के जात पर तो मछली के नाम सुनल जीव से तो पानी छोड़ रहे कलश की दादा आज हमरा मर्दा से बोल चल रही आज हमरा मर्दी से बोल चल रही तो हम मछली भात खाईती आज हमरा मुखिया जी से बोल चल रही तो हमरे घरे टेंगड़ा छनाई तारा बोल चाल से मुखिया जी के ले दे के नहीं खे समूह से बोल चाल रहे के चाहिए वो तो बाप रे बाप बामी भेज दी है सिद्धोलिया से छोड़ दो मुखिया जी खा ले तो के ना खाला मछली के ना खाला अब ऐसा भल दिल्ली बाबा कि देखी तिरिया चरित्र मौगी बोलत नहीं खे क्रिया खोले बिया मर्दा पश्चिम पड़े मौगी पूर्व पड़े अब देखी मेहरारू के स्टाइल लड़ावे के उ ताना मारेली सन मौगी बोलत रहे कहते कि कदू हम सुनतानी गांव भर के लोग मछली मार के घरे जाला तब दुआर पर बैठ के तमाशा देखल जाला बोलतो नहीं खे अढ़ाइयो दहलो मर्दो लाल बुझल कर रहे मर्दा गलस की अच्छा सुनो तानी केहू कहता गांव भर के लोग
मछली मार के घरे जाता दीवार पे के तमाशा देखल जाला तो ई बात बताओ रात भर खाबो खाइल मरद कहीं मछली मारे जाला मर्दो कह दहलस फिर मौगी कहते कि दादा हमहू सुनतानी केहू कहता रात भर खाबो खाइल मरद कहीं मछली मारे जाला तो धोइला रहे आके पाना जाला मर्दो कलश की रे मानी ना ई ना मानी मर्दो कलश की धइला रहे आके पाना जाला अरे बोला तारू तो खुल के बोला अनहरी रात में जाला ना भेटाला की पवाला सब कहाइयो गई क्रिया चरित्र ही के नाम हो इहे मंथरा फैलौले